सुरदेसी दास्तान पहिरियों। मुठियसि झल महार कुठियसि काहे म करो। मूं निमाणीअ जे निझरे भेरो कज भता। साजन तव्हां धार ॾिठुम ॾींहं क़यामत। ॾाघनि ॾेरनि डूंगरनि टिनी ॾिनम ॾुख। से सभु भायनि सुख हेकांद कारण होत जे। ॾाघनि ॾेरनि डूंगरनि ॾुखनि आऊं ॾधी। पुछां पेर पुनुअ जो विझां विख वधी। लिखे ई आऊं लधी ना त पटनि केरु पंधु करे। ॾाघा कीम डरो अञा आरियाणी अॻे थियो। मोड़े मञर टारियूं चांगा था चरो। आता हर्फ़ हरो मूणाई माफ़ थियो। अङण मथे ओपरा जॾहिं ॾाघा ॾिठई ॾींहं। वठी सड़क ससुई वेह विहाणीअ सीअं। चोटी सी चांगनि खे जड़ ज़ंजीरुनि जीअं। त होत तुंहिंजो हीअं हूंद पुनू न्याऊं न पाण सी। अङण मथे ओपरा जॾहिं ॾाघा ॾींहं ॾिठा। कुंजूं जे कुफलनि जूं ताके लल लिकाए। त सुभाणी संध्याए थिए सारोनी ससुई। अङण मथे ओपरा जॾहिं ॾिठई उठ। ॾायई न ॾाघनि खे ओगी साण अगठ। त हूंदन तुंहिंजी हठ सूर पिराया ससुई। अङण मथे ओपरा जॾहिं ॾिठई तोॾा। वंगेई न वारनि सी तिन गोरनि जा गोॾा। त लकनि जा लोॾा हूंदन सठई ससुई। ॾाघऊं ॾेरनि जे आंदा बर्द भंभोर में। हणी चील चरा कया वह पई वोहड़नि। खुड़ीअ खुड़को उन जो हूंद सुती सो सभनि। ॾांदनि साथ सैयद चए पियादियूं पहुचनि। जिन जो पेर न लॻो पटी तिन आयम साण उठनि। गुंगनि ऐं जुंगनि मुंद असोही मेड़ी। अॻे उठ रड़नि मूं भेरे माठ थी। पलाणींदे पाण में कुछियो कीन कुठनि। काजा माम मुठनि हिन पिणु हुई हुन सी। छाजे ॾिंगा ॾेर मुंहिंजो ॾींहुं ॾिंगो मथी। उठनि ऐं उठियड़नि जे छा वहीणो वेर। ही कमीणी केर जा अमर खे आॾी फिरे। देसी सेण कजनि परदेसी कहिड़ा पिर। लॾियो लाॾूणा कयो पंहिंजे देस वञनि। पुॼाणा प्रियनि कजे बस भंभोर खां। धुरियां ई धारियां मिट मुय जा न थिया। मदी ॾेरनि मन में खिलियो खीकारियां। सुबुह थी सारियां त उठ न उता कुन में। उठम ओरे आण ॾाघनि ॾधी आहियां। हणी हथ हियनि खे परे ने पलाण। होत मुंहिंजो हाण पुनू न्याऊं पाण सी। जता शाल जियो जियो था झाड़ू करियो। ॿांभण खे ॿरो चरे ॿेली नाहे ॿियो। छिनण तान पियो हीउ सम न छिनण जहिड़ो। जतन जा जेला थी साथ पुछाए ससुई। आयसि आर्य ॼाम जा तड़ तोॾा तेला। उनखे नाकेलियूं नकनि में दोहरियूं दलीला। सिर हणियो सेला लायो नी निंढूं करी। जतन कज जतन जो आया की ईंदा। वठी पुनू पाण सी वटां तो वेंदा। दम न दमींदा सिधा वेंदा साणीअ हली।